एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे अडिग ध्येइयै कन्नै अग्गें बधा करदे देसै दी सेवा करने पर उ'नेंगी मान ऐ। 1 जुलाई थमां रम्भ होआ करदी श्री अमरनाथ जी दी सलाना यात्रा गी अमन, रमानदारी ते बवस्थित ढंगै सिर तोड़ चाढ़ने लेई सुरक्षा बलें ते सिविल प्रशासन बश्कार सांझे सुरक्षा सम्मेलन दा सरिस्ता कीता गेआ। गुजरात एटीएस नै Islamic state of Khorasan province नांऽ दे आतंकी संगठन कन्नै जुड़े दे त्रै कश्मीरी नौजवानें गी हिरासतै च लैता ऐ। ते डोडा जिले च लवेंडर दी खेती करसानें दे जीन च खरी तब्दीलियां आह्न्ना करदी ऐ। खबरें दी तफसील कन्नै पंकज कोहली। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे अडिग ध्येइयै कन्नै अग्गें बधा करदे देसै दी सेवा करने पर उ'नेंगी मान ऐ। Hashtag 9 Years of India First कन्नै इक ट्वीट सनेह च प्रधानमंत्री होरें आखेआ जे आत्मनिर्भर भारत थमां लेइयै मेक इन इंडिया तगर दी हर गैं भारती लोकें दे उत्साह ते मजबूती दा सबूत ऐ। प्रधानमंत्री होरें एह् ट्वीट नेह् समें च कीता ऐ जदूं भारती जनता पार्टी मोदी सरकारै दे 9 ब'रे मुकम्मल होने दे मौके देस भरै च नेकें जनसंपर्क कार्यक्रमें दा सरिस्ता करा करदी ऐ। उ'नें सरकार दे राष्ट्र पैह्ले आह्ले नजरिये ते राष्ट्री सुरक्षा दियें प्राथमिकताएं कन्नै जुड़े दे लेख बी सांझे कीते। श्री मोदी होरें माई गॉव पर राष्ट्र प्रथम विदेश नीति कन्नै जुड़े दा लेख बी ट्विटर पर सांझा कीता ऐ। इस ब'रे 1 जुलाई थमां रम्भ होआ करदी श्री अमरनाथें जी दी औंदी सलाना यात्रा गी दिखदे होई बडगाम च सुरक्षा बलें ते सिविल प्रशासन दे अफसरें दे इक सांझे सुरक्षा सम्मेलन दा सरिस्ता कीता गेआ। सम्मेलन दा मकसद पवित्र यात्रा गी अमन, रमानदारी ते सुचारू ढंगै सिर करोआने लेई सिविल प्रशासन ते बक्ख-बक्ख सुरक्षा एजेंसियें बश्कार आपसी तालमेल गी बधाना हा। 3880 मीटर उच्चे प्हाड़ें पर स्थित श्री अमरनाथें जी दे मंदर दी 62 दिनें दी यात्रा दक्खन कश्मीर दे अनंतनाग जिले दे पैहलगाम च रिवायती 48 किलोमीटर लम्मे नुनवान ते मध्य कश्मीर दे गांदरबल च 14 किलोमीटर लम्मे बालटाल आह्ले दौनें रस्तेआ रम्भ कीती जा करदी ऐ। रक्षा प्रवक्ता मुजब इस सम्मेलन कन्नै यात्रा दी सुरक्षा कन्नै जुड़े दे म्हत्तवै आह्ले मुद्दें पर विचार विमर्श कीता गेआ। इस मौके मौजूद सब्भै अफसरें यात्रा गी सुचारू ते कामयाब बनाने आस्तै सरकारी एजेंसियें दे आपसी तालमेल बनाइयै कम्म करने दी लोड़ पर बल पाया। गुजरात दे आतंकवाद रोधी दस्ते ने बंदश आह्ले आतंकी संगठन Islamic state of Khorasan province कन्नै जुड़े दे त्रै नौजवानें गी हिरासतै च लैता ऐ, जेह्ड़े गुजरात दे पोरबंदर थमां समुद्री रस्तेआ ईरान होंदे होई अफगानिस्तान जाने दी तैयारी करा करदे हे। गुजरात एटीएस ने दस्सेआ जे आईएसकेपी कमांडो दे निर्देश पर इ'नें युवकें अफगानिस्तान दे इस्लामिक अमीरात च आतंकी घटना च शामल होना हा। सूह दी बिनाह पर इ'नें नौजवानें दे अलावा सूरत थमां इक महिला गी बी गिरफ्तार कीता गेआ ऐ। एह् त्रैवै नौजवान कश्मीर दे बसनीक न। इंदे कोला मोबाइल फोन, टैबलेट ते त्रिक्खा हथ्यार बरामद कीता गेआ ऐ। इंदे मोबाइल थमां आईएसकेपी दे बैनर झंडे कन्नै फोटो ते गाली गलोच आह्ले वीडियो आडियो बी थ्होए न। इ'नें नौजवानें पुच्छ-गिच्छ पर खलासा कीता जे ओह् अपने संचालक अबू हमजा दे शारे पर कट्टरपंथी बनियै Islamic state of Khorasan province आतंकी संगठन च शामल होए हे। टेलीमानस या Tele Mental Health Assistance Networking समूलचे जम्मू कश्मीर च दमागी बमारी कन्नै कसरी लोकें आस्तै इक व्यापक दमागी सेह्त दिक्ख-रिक्ख दा कम्म करा करदी ऐ। समाज च मानसिक बमारी ते नशीले पदार्थें दे इस्तेमाल च बाद्दा होआ करदा ऐ। टकोह्दा करियै कोविड कारण किश लोक मानसिक तौरा पर परेशान न। ग्राएं मोह्नें ते दूर दरेडे इलाकें च रौह्ने आह्ले लोक समाजी दिक्कतें दे चलदे बड़ा घट्ट सेह्त स्हूलतें थमां लाह् ठुआंदे न। साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई सांबा दियां सीएमओ डाक्टर विधि भटियाल होरें आखेआ। मैं सीएमओ सांबा डॉक्टर विधि भटियाल सांबा की जनता से ये अपील करना चाहती हूँ कि एक नेशनल लेवल टेलीमानस करके हेल्पलाइन है, जिसका नाम है टेलीमानस और नंबर है 14416। इस नंबर पे किसी भी प्रकार की अगर मेंटल बीमारी है या फिर किसी को भी ड्रग अब्यूज का प्रॉब्लम है, किसी के भी पब्लिक की जानकारी के लिए, किसी की भी सोसाइटी में किसी बच्चे को या किसी को भी ड्रग्स की चपेट में आया है, तो अगर वो इस नंबर पे कॉल करेंगे, इनको साइकेट्रिस्ट, साइकोलॉजिस्ट के द्वारा पूरी मदद की जाएगी। 14416 इसका नंबर है और इसको टेलीमानस हेल्पलाइन नंबर कहा जाता है। लंदन च आईसीसी विश्व टैस्ट चैंपियनशिप दे फाइनल च आस्ट्रेलिया ने भारत गी 209 रन्जें कन्नै हराइयै पैह्ली बारी एह् खताब अपने नांऽ करी लैता ऐ। पैट कमिंस दी अगुवाई आह्ली आस्ट्रेलिया दी टीम ने भारत गी जित्त लेई 444 रन्जें दा लक्ष्य दित्ता हा। अज्ज मैच दे पंजमें ध्याड़े भारत गी जित्त लेई 280 रन्जें दी लोड़ ही, पर आस्ट्रेलियाई गेंदबाजें बड़ा बेहतरीन प्रदर्शन करदे होई भारत दी पूरी टीम गी दूई पारी च 234 रन्जें पर आउट करी दित्ता। इस जित्त कन्नै आस्ट्रेलिया आईसीसी दे सब्भै बड्डे खताब जित्तने आह्ली दुनिया दी पैह्ली टीम बनी गेई ऐ। तुआईं हाकी च महिलाएं दी भारती जूनियर टीम ने दक्खन कोरिया गी 2-1 कन्नै हराइयै महिलाएं दा जूनियर एशिया कप दा खताब जित्ती लैता ऐ। अज्ज जापान च खेडेआ गेदा एह् फाइनल मुकाबला जित्तियै भारत ने पैह्ली बारी महिलाएं दा जूनियर एशिया कप अपने नांऽ कीता ऐ। सैमीफाइनल मुकाबला जित्तियै भारत ने नवंबर-दिसंबर च सैंटियागो च होने आह्ले विश्व कप लेई पैह्ले गै अपनी थाह्र पक्की करी लैती दी ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना करदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। डोडा जिले दे होरनें इलाकें च रौह्ने आह्ले लोक बी हून पारंपरिक कृषि दी थाह्र लैवेंडर दी खेती बक्खी आकर्शत होन लगी पेदे न। एह्दे शा पैह्ले लैवेंडर दी खेती छड़ी भद्रवाह तगर गै सीमित ही, पर हून जिले दे होरनें इलाकें दे करसान बी लैवेंडर दी खेती शुरू करा करदे न ते एह्दे लेई जिला प्रशासन दी तरफा इ'नें करसानें गी हर मुमकिन सैह्योग दित्ता जा'रदा ऐ। डोडा च लैवेंडर दी खेती गी थ्होआ करदे बड़े मते प्रोत्साहन नै लोकें गी एह् संदेस देई दित्ता ऐ जे इस किस्मै दी खेती पारंपरिक फसलें दी रड़ कोला मती बेहतर ऐ। मौजूदा समें च मरमत दे किश लोकें फुल्लें दी काश्त सरबंधी मैह्कमे दे सैह्योग कन्नै लैवेंडर दी खेती दा कम्म शुरू कीता ऐ ते एह्दे लेई तकरीबन 200 कनाल जिमीं त्यार कीती गेई ऐ। इयां गै भरत ते गुंदना तसील च लोक लैवेंडर दी खेती लेई जिमीं त्यार करन लगी पेदे न। जिले दे करसानें दा आखना ऐ जे रिवायती फसलें दी रड़ करियै उनेंगी मता मुनाफा हासल नेहा होआ करदा। करसानें लैवेंडर दी खेती लेई प्रोत्साहन देने गितै सरकार ते प्रशासन दा धन्नवाद कीता ऐ। इस बारै डोडा दे डिप्टी कमिशनर विशेष पाल महाजन हुंदा आखना ऐ। मुझे बताते हुए बड़ी खुशी होती है कि बहुत सारी सेल्फ हेल्प ग्रुप्स की महिलाएं लवेंडर प्रोसेसिंग से जुड़ी हुई हैं। आने वाले दिनों में जेके एग्रो अपना एक लवेंडर प्रोसेसिंग यूनिट भद्रवाह में एस्टैब्लिश कर रहा है। इन सब चीजों से और जो नए यंग एंटरप्रेन्योर्स जो सरकारी नौकरी नहीं चाहते हैं बट समाज में और देश में अपना नाम बनाना चाहते हैं, अपने एम्प्लॉयमेंट जनरेशन में रोल प्ले करना चाहते हैं, हम उन सबको बता रहे हैं कि हमारे पास देश की सबसे बेस्ट इंडस्ट्रियल पॉलिसी है, वो उसका फायदा उठाएं। प्रधानमंत्री जी के द्वारा डोडा का, भद्रवाह का, लवेंडर का मेंशन होना मुझे लगता है एक बहुत बड़ी प्रेरणा का स्रोत बनेगा। श्रीलंका दे कोलंबो च स्वामी विवेकानंद कल्चरल सेंटर पासेआ त्र'ऊं दिनें दी योग कार्यशाला दा सरिस्ता कीता जा'रदा ऐ, जेह्दा मकसद श्रीलंका दे थेहारबंद बलें च शारीरिक ते दिमागी सेह्त दे महत्व गी बढ़ावा देना ऐ। औंदी 21 जून गी मनाए जाने आह्ले अंतर्राश्ट्री योग दिवस शा पैह्ले आह्ले 50 दिनें दरान करोआए जा'रदे कार्यक्रमें दे इक हिस्से दे तौरा पर औंदी 12 जून शा लेइयै 14 जून तगर श्रीलंका दे पंज बड्डे शैह्रें च योग आह्ले कार्यक्रम करोआए जा'रदे न। इस कार्यशाला दा मकसद श्रीलंका दे थेहारबंद बलें गी तनाऽ शा मुक्त बनाना ते खरी शारीरिक सेह्त दे महत्व बारै जागरूक बनाना ऐ। प्रतिभागियें गी इस दरान योग दे बक्ख-बक्ख आसन करोआए जाङन। इस कार्यशाला दे राहें श्रीलंका दे थेहारबंद बलें दे जवान योग दी ताकत गी खरी चाल्ली समझी सकङन। एह्दे अलावा कोलंबो च गै औंदी 17 जून गी योग आह्ला इक होर बड्डा कार्यक्रम बी करोआया जाना ऐ। कनाडा सरकार दे किश भारती विद्यार्थियें गी वापस भेजने दे फैसले पर रोक लाने च भारत सरकार दियां कोशशां मददगार साबत होइयां न। कनाडा प्रशासन कश कथित तौरा पर फर्जी दाखला पत्र जमा करोआने दे आरोप च इनें भारती विद्यार्थियें पर देश परतोई औने दा संकट पैदा होई गेदा हा। भारत नै इनें विद्यार्थियें दा मुद्दा कनाडा सरकार सामनै पुट्टेआ। सूत्रें दस्सेआ जे मीडिया च इनें विद्यार्थियें दी गिनतरी 700 दस्सी गेई ऐ, पर असल च इंदी गिनतरी मती घट्ट ऐ। इंदे चा मते सारे विद्यार्थी 2017 थमां 2019 तोड़ी कनाडा गे हे ते किश नै अपनी पढ़ाई मुकम्मल करने परैंत कम्म करने दी इजाजत हासल कीती ही। सूत्रें दस्सेआ जे विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें कनाडा दे विदेश मंत्री हुंदे अग्गे इनें विद्यार्थियें दा मुद्दा पुट्टेआ हा। कनाडा दे प्रधानमंत्री जस्टिन ट्रूडो होरें बी इनें विद्यार्थियें दे पक्खै च स्हेई बवहार कीते जाने दी गल्ल मन्नी लैती ऐ। किश विद्यार्थियें गी देश परतोने दे नोटिस पर रोक लाने दे हुकम जारी करी दित्ते गे न। सूत्रें दस्सेआ जे कनाडा सरकार दा इनें विद्यार्थियें बक्खी मनुक्खी नजरिया अपनाना सोआगतजोग गैं ऐ। आकाशवाणी दे क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू लेई कम्म करने आस्तै जम्मू ते रामबन जिलें लेई पीटीसी यानी अंशकालिक संवाददाताएं दे पैनल लेई दरखास्तां मंगियां गेइयां न। मेदवार दी उम्र 24 कोला 45 ब'रें तगर होनी लोड़चदी ते ओह् जम्मू ते रामबन जिले दा बसनीक होना लोड़चदा। तालीमी काबलियत पत्रकारिता यानी जर्नलिज्म च डिप्लोमा जां डिग्री जां फ्ही ग्रेजुएशन दे कन्नै मीडिया च बतौर पत्रकार कम्म करने दा घट्टोघट्ट 2 ब'रें दा तजुर्बा रक्खी गेदी ऐ। एह्दे अलावा मेदवार गी कंप्यूटर, वर्ड प्रोसेसिंग, समाचार किट्ठे ते त्यार करने दे कम्मै च बरतोने आह्ले उपकरणें गी इस्तेमाल करने दे कन्नोकन्नी इलैक्ट्रानिक मीडिया च कम्म करने दा लोड़चदा तजुर्बा बी होना लाजमी ऐ। मेदवार सरबंधत जिला मुख्यालय जां म्युनिसिपल हद्द दे 10 किलोमीटर दे दायरे अंदर रौंह्दा होना लोड़चदा ऐ। एह्दे लेई दरखास्तां तालीमी काबलियत ते एक्सपीरियंस सर्टिफिकेट दे सब्भनें दस्तावेजें सनै 30 जून 2023 तगर इस पते पर दस्ती जमा करोआइयां जाई सकदियां न। पता ऐ, The Head of News, Regional News Unit, Akashvani Panjtirthi Jammu, pin code 180001 ऐ। मौसम विभाग थमां थ्होई दी जानकारी मुजब, जम्मू कश्मीर च अज्ज किश थाह्रें पर होई दी हल्की बरखा करियै मौसम कल दे मकाबले ठंडा रेहा। जम्मू, अखनूर ते कटरा दिएं किश थाह्रें पर हल्की बरखा ब'री ते किश थाह्रें पर बद्दल घनोए दे रेह्। पुंछ जिले दे रत्ता छंब इलाके च ताजा ल्हास पस्सियां पौने करियै मुगल रोड गी गड्डिएं दी आओजाई लेई बंद करी दित्ता गेआ। ल्हास पस्सियां पौने आह्ली थाह्रै दे दौनें बक्खी गड्डियां फसी गेदियां न। सूत्रें दस्सेआ जे शिड़कै परा मलबा साफ करने दा कम्म चला'रदा ऐ ते मेद ऐ जे किश घैंटें च गै शिड़कै पर गड्डिएं दी आओजाई ब्हाल होई जाग। ते खीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे अडिग ध्येइयै कन्नै अग्गै बधा करदे देसै दी सेवा करने पर उनेंगी मान ऐ। 1 जुलाई थमां रम्भ होआ करदी श्री अमरनाथें जी दी सालाना यात्रा गी अमन रमानदारी ते सुचारू ढंगै सिर तोड़ चाढ़ने लेई सुरक्षा बलें ते सिविल प्रशासन बश्कार सांझे सुरक्षा सम्मेलन दा सरिस्ता कीता गेआ। गुजरात एटीएस ने इस्लामिक स्टेट ऑफ खोरासान प्रोविंस नांऽ दे आतंकी संगठन कन्नै जुड़े दे त्रै कश्मीरी नौजवानें गी हिरासतै च लैता ऐ। ते डोडा जिले च लवैंडर दी खेती करसानें दे जीन च खरी तब्दीलियां आना करदी ऐ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।